अरे जय जब आजमगढ़ बजरिया ए बाला। अरे जय जब आजमगढ़ बजरिया ए बालम ले ले अइहा छेना के। अरे ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम। अरे जय जब आजमगढ़ बजरिया ए बाल। अरे जब जय तू। अरे जब जय आजमगढ़ बजरिया ए बालम ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम। जय तू देवरिया के बजरिया ए बाल। जय तू देवरिया के बजरिया ए बाल। जय तू देवरिया के बजरिया ए बाल। जय तू देवरिया के बजरिया ए बालम ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम ले ले अइहा छेना के मिठैया ए बालम ले ले अइहा ना। मोरहरा गइले नैहर में। अरे नैहर में लगन जरूर चिरे हे में सीखा साहुर चिराई। घर में हे नैहर में सीखा साहुर चिराई तो के बालम ले जाई है जरूर चिराई। हे नैहर में सीखा साहुर चिरई तो के बालम ले जई है जरूर चिरई। के बेरिया हो रहनी ससुर हो नहीं हरावा हे सवाही के परदेसवा नहीं वत हुई है ना क्यों जब सोवत हुई है ना बलम मोर कोरा के सुतवैया जब सुतत हुई है हो। पूछत नइखे कवनो परानी हो पर मेरा पीपरा के पानी हो मुआला पदेला सब। पीपरवा के पानी हो मुआला पदेला सब। जियते पूछात नइखे जियते पूछात नइखे कवनो परानी हो मुआला प पानी देत। पीपरा के जोड़ पे मुआला पे पानी देता। पीपरा के छाह में मुआला प पानी देला। पीपरा के छाह में। तो दोस्तों आप लोग लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।